जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ रविवि के 1700 छात्र ला जीरो नंबर मिलिस। छत्तीसगढ़ म कोरोना के कारण 3 साल बाद होइस ऑफलाइन परीक्षा, जेमे शून्य के बने रिकॉर्ड। प्रधानमंत्री मोदी के ऐलान के मुताबिक आज ले 15 अगस्त तक मोर माटी मोर देश अभियान शुरू करे जाही। राहुल गांधी आज विश्व आदिवासी दिवस बर राजस्थान के बांसवाड़ा जाही, इहां जनसभा ला करही संबोधित। उत्तराखंड म पहाड़ ले गिरिस पत्थर, होटल ढहिस, लैंडस्लाइड के चलत जम्मू कश्मीर हाईवे बंद। आर्टिकल 370 ऊपर सुप्रीम कोर्ट म आज होही सुनवाई, सीजेआई ह कहिस आर्टिकल 370 खुद कहत हे एला खत्म करे जाए। आज नूंह जाही भाजपा नेता, कांग्रेस संग तीन पार्टी ला लौटा चुके हे पुलिस, नूंह म इंटरनेट बैन 11 अगस्त तक बढ़िस। अविश्वास प्रस्ताव बर लोकसभा म आज अमित शाह बोलिन, राहुल गांधी कर सकत हे बहस के शुरुआत, कैबिनेट के मीटिंग शुरू। आज दूसर बार अपन कक्षा ला घटाही चंद्रयान 3, सबले कम दूरी 170 किलोमीटर और सबले ज्यादा 4313 किलोमीटर हे। महात्मा गांधी के परपोता तुषार गांधी ला मुंबई म पैदल मार्च के दौरान हिरासत म लिए गइस। एशियन हॉकी चैंपियनशिप ट्रॉफी म भारत और पाकिस्तान के बीच लीग स्टेज के मुकाबला खेले जाही। अइसने तमाम बड़े जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।